छत्तीसगढ़ महिला आयोग के अध्यक्ष किरणमयी नायक ह बलौदाबाजार म महिला उत्पीड़न से संबंधित मामला के करिन सुनवाई। किहिन कि अधिकांश घरेलू मामला म आपसी समझौता से हो जथे समाधान। छत्तीसगढ़ राज्य महिला आयोग के अध्यक्ष डॉक्टर किरणमयी नायक ह आज बलौदाबाजार के जिला पंचायत सभा कक्ष में महिला उत्पीड़न से संबंधित अलग-अलग प्रकरण के जन सुनवाई करिन। ये मौका म किरणमयी नायक ह किहिन कि अभी प्रदेश स्तर में यह 265वां और जिला स्तर में सातवां नंबर के सुनवाई रहिस हे। एमे ज्यादातर मामला में आपसी सुलह और समझौता से मामला के समाधान करे के प्रयास करे गिस। उनकर ये भी कहना रहिस हे कि महिला जनप्रतिनिधि मन भी ये जन सुनवाई में शामिल होएं, जेखर से ओमन के भी जानकारी और समझ बढ़े। काबर कि आज के समय में महिला जनप्रतिनिधि मन ला भी सक्षम और विवेकवान बनना बहुत जरूरी हे। कुछ मामला में आवेदक मन अपन परिवार के सदस्य मन ला भी घलो लेके आए रहिन हे। वहीं कहीं-कहीं जमीन और खेत के बंटवारा के मामला भी पारिवारिक विवाद के कारण बन गे रहिस हे। अइसनो मामला के भी सुनवाई अध्यक्ष डहार ले करे गिस। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।